अरे भाई, थोड़ा पाणी प्या दे। क्या कर रहा है? अरे, क्या कर रहा हूँ? जाडा है, मैं क्या ना पाणी प्या दूँ, नवा दूँ। ये जाडे में दुखी हो रहा है? ना दुखी होगा तो ओ भाई। ढेसर की खोला बांध ले। अरे क्यों? खोला में के ज्ञान है? एंडी झोटी है। तन्ने बेरा एंडी कितना दूध दे है? वो आठ तो मिलने बड़े हैं। अरे दूध काढ़े ना जब, हाँ, दूध काढ़े है। कितना दे रही सा? क्यों भाई, तन्ने मोल लाना है? मोल भी ला लेंगे, पर देगी जब तो लावांगे, देती कोन्या, मन्ने बेरा है। म्हारी भाई टाइम गेल्या 14 किलो दे है। हाँ, बकवास कर रहा, 14 किलो दे है। अरे बकवास की क्या बात है भाई, म्हारा धन हमने ना बेरा होगा और किसने बेरा होगा? चल ले मेरे, अरे 14 किलो वो है, अरे के, हैं? अरे तो नाप के देख लिए ठीक से। अर ना तो कह, तार जितला ले, सांझ आ जाइए, जब म्हैसां का धारा का टाइम हो। चल लगा ले भाई, अर्जी तो क्या गिला होगा? तू ये बता दे, क्या गिला होगा? क्या है कि लगा ले? हैं? क्या की? तू, तेरी मर्जी है, तू जो कहेगा ना उस चीज की लगा ले। मैं तो तैयार सूं, मन्ने बेरा है, कोई नहीं देती तेरी भैंस इतना दूध है। अरे हाँ, खामखा की मेहनत करे जा तो। अरे फिर पाछा हटावे नहीं। को ढेसर की बांध ले, वो आठ दिखे होंगे कती, वा दूध देगी। ठीक सै तो भाई, लगा ले और सांझ धारा के टाइम पे आ जाइए, और जी करेगा ना उस चीज, वा चीज लूंगा। चलो, होली। हाँ। आ जाऊंगा सांझ के, कै बजे काढ्या रे धारे? मैं पूरे 5 बजे काढ्या करूँ भाई। चल ठीक है, तो मैं घूम आऊँ ग्राउंड में, ठीक है? पर न्यू देख लिए, कदे अपनी जुबान तै फिरे, जो चीज मांगूंगा ना, आंगली टेकूंगा, वा ए देनी पड़ेगी। दे दूंगा। हाँ, ठीक। न्यू ना घबराता मैं, ठीक है? तेरे ही तरिया ना हो, अक पुंजड़ के सड़ती हांडे है। अरे पुंजड़ ना, जब गधा गधा लागे। रंड मलंग हो कती, रंड मलंग हो कती है, अकेला काचे काटो हो, हाँ, जब क्या की कमी ना है। जितनी बात करे है, हाँ, घर, ठीक है। घर बसा रहा हो ना, जब ना करे ये बात। आ जाइए भाई। हाँ। अरे, शर्त ला लियो गेला, पर मन्ने क्या है कि शर्त टेकी तो कोन्या। ये मांगू तो भाई। ओहो, चलो ठीक है, मैं भी रंड मलंग हूँ, शर्त जीत गया तो उसकी लुगाई पे हाथ टेक दूंगा। हाँ, अरे पूछ लियो एक बार। बोला था। सुनिए। हाँ, सुना भाई। एक बार सोच समझ ले, फिर दो बार। ठीक है। इसमें क्या सोचण की बात है? तू तो रंड मलंग अर मैं तो भाई गिर गिर। रंड मलंग हो जब बस सोच समझ ले। जो तू कहेगा तू जीत गया तो मैं दूंगा, और मैं जीत गया और तो जा बात टेकूं, वा चीज तन्ने देणी है। आड़े जबान में तो फिरणिया माणस नहीं है, घर में चल है, ठीक सै, जो एक बार कह दी ना, वो कह दी। देख लिए एक बार, सोच समझ लिया मैंने घर। हाँ, ठीक सै, ठीक है, घर क्या तो बतला लिए एक बार दाऊं। ठीक सै भाई। मुस्या ती राजी हो ना, जब बता दिए। अरे जब बताइए यार तेरे ते। हाँ। ठीक है, घरां चल है, न्यूए ना हटते। चल ठीक है, तो पहले जा, वो खोला ने पाणी। खोला ही देगी, जब बेरा लागेगा। हाँ ये, उस छोरे ने गए कई वार हो ली। और धरया सवेरा ने के करण मंड गया। आया ए कोन्या, ल्या घेर मैं जा सूं। ए माँ। एक आधा काम करवा दूंगी। ए माँ, इन कट्ट्यां ने हटा देना, थारे ते झाड़ू लागती ना पोछा लागता। ए बेटी, यो कट्टा मेरे पर, तेरे पर तो उठा ना। हाँ। मोनीश ने आ लेण दे, ऊपर धरवा दूंगी। हाँ, स्टोर में ठीक है। धरवा दूंगी बेटा। और आज उठवाना पड़ेगा, हाँ, सारी अनाड़े धरया रहे बेटी। भूंडा लग गया। ए, यो आ ही गया। सुनो, के यो कट्टा खवाइयो। धरूंगा ही नबी। अच्छा। माँ। हाँ। म्हैसां ने नवाया और प्याया आया। ठीक सै बेटा, ये बाल्टी ने बाहर धरी, ये गाड़ी क्यों धरा सै? ले मामा ने दे। एक बात होगी, वो सूरज नहीं है, राम वो फेट गया। और फिर? बोला थारी भैंस माड़ी है, फलाना है, फिर मन्ने कह दी, मका भाई, तू म्हारे का दूध देख, बोला थोड़ा ही बहुत दे है, माँ पूरा 14 किलो दे है, पर माँ म्हारी लागी हरजीत। अरे क्यों बताओ था, और क्यों हरजीत लागी? देख ले ना, इसके पागल के काम देख ले। ए बेटी, ये इसकी तो ये आदत है। तू बीच में ना बोले। फिर ये बावळे काम ना करा कर बेटा तू। और माँ देण लाग रही म्हारी, तू डरे क्या है? अरे मैं डरूं न्यू सूं, अक्सर साची भी गलत है और झूठी भी गलत है। कौरव पांडवां ने शर्त लाई थी, द्रौपदी हार गई, कितनी बड़ी महाभारत हुई थी। जमा बारी है, हाँ, सही कहा माँ। तू देखती नहीं दोनों टाइम का, मैं क्या झूठी ला के आया हूँ? और सुन तू एक और बात है। न्यू ना बेरा की बल का पासा की बल पड़ माँ, इसका कोनी समझ में आवे या बात, ठीक है? मैं तो रोई कती, रोई मैं समझा समझा के। और सुने, अपना किल्ले तो है नहीं, उसका कई किल्ले हैं। वो आ रहा हो रहा है, हमारी जब देन लाग रही, उसके एक किल्ले पर आंगली टेक दूंगा, किल्ला तो हो जाएगा। ओहो, इतनी बड्डी बड्डी शर्त ला ली, कती जो मुंह मांगेगा वो दे देगा वो। माँ या बात हो रही है, अब तू हार गया तो जिस चीज का हाथ ला दूंगा, वही तेरी है। अरे बेटा, बहुत बावली बात करी। अरे, या मेरी समझ तै बाहर सै भाई। माँ, बावली राम जाने भी के होगा इस शर्त का तै। के होगा, माँ तन्ने बेरा नहीं देन लाग रही। तू अरे दे सै भाई, पर मैं तेरे कालजा पकड़्या गया। कितना कुछ ना पकड़्या जा, जब देन लाग रही। ए, इसा बा पूछूं। ए बुढ़िया। हाँ ताऊ। बेटी, मैं दुखी हो रहा सूं और सांझ होगी। गाम में पहुंचा नहीं जा, मनी सर घर आड़े सी बताया। ताऊ, तेरा ए पोता सै। अच्छा है, कित सी सै बेटी घर है? चल यो है सै घर ताऊ। अच्छा बेटी, बहुत भागवान है। हाय बेटी, उसकी माँ सै तू? हाँ ताऊ। न्यू सुनी गाम गुआंड में बहुत रुक्का बे, बड़ी सेवा पाणी करण का छोरा सै, बड़ा जाम्या बेबे तने। अरे बात सै ताऊ, अपनी बड़ाई आप ना करया कर, गाम करे ना वो अच्छा हो सै। ना बेटी। अरे तेरे आगे केन बताई सै, तो मैं तो बहुत खुश हुई छोरे के बारे में। न्यू कहते आए गए की बहुत इज्जत करा माँ बेटा। आ जा ताऊ, आ जा। बेटी, जब माँ इतनी काम्बल सै, तो बेटा क्यों ना होगा? ताऊ, हैं? एक बात बता, सेवा पाणी तो मेहमान की सब करा सां, हम के न्यारे करा सां, आ जा। गलत बात सै या। बहुत कम रह रह गए बेटी। पहले तो न्यू कहा करते, अक सौवां में एक काम्बल, ईब लाखां में एक काम्बल रह रहा। चल मेरी माया। दया सै थारी ताऊ, बड्डे छोटे की दुआ हो है। ए बेटी। म्हारा कुछ ना सही हो। ये तो बड्डापण राखो सो, दया तो ऊपरले की सै बेटी। ज्यादा कसूता हो रहा है। अरे मनीष बेटा। माँ। यो तेरा दादा आ गया। दादा राम राम। राम राम बेटा, राम राम। मैं हुक्का भर के लाऊं दादा। हाँ भाई। हुक्का की बेटा, पहला चाय पाणी ल्या। हुक्का भी पीऊंगा, चाय भी पीऊंगा, रोटी भी खाऊंगा बेटा, सारे काम करूंगा। ताऊ। मैं जाऊं माँ। सब क्या के ठाठ सै थारे कर्मा तै। अरे, बैठ जा। खाए पिए तो के तन वो होया करे के, टोटे आया करे के? बेटी, मैं कलोई का सूं, अर बेटी वार हो जाएगी जाण में। अर बेटी, हाँ, इब तक के मैं भी ना था ताऊ। बेटी भलाई बहुत ले रही सै तू, गाम गुआंडा में रुक्का है। अक आदमी तो था नी, पर माँ बेटा इतने लायक सै, बहुत घणे। बेटी, फिर मन मान गया, डाटा तो एक और था न्यू धर्मपाल कह रहा था, आड़े रो, फिर ना भाई, उड़ा जाएंगे। और बेबे, बहुत भागवान काम कर रही सै तू। यो तेरा पोता सै ना, बहुत भागवान सै, अपने बाप ने याद भी नहीं आण देता, न्यू कांटे से काढ़ा सै, ना क्या का है भाई। अर तो के चाहिए सै? ना बेटी, ठीक थारे जिसा की दुआ बनी रहो। और आए गए तो जो करे है ना, वो तो भगवान का रूप हो है, मैं मानता है। बेटी, ठीक कह सै, न्यू को आखिर भगवान ना उतरा रहा जिसका आवे। ले ताऊ, बनवा दी। आए बेटी, क्या बालक सै? ताऊ, एक कटोरा सै। भगवान की दया तै यो ठीक सै, न्यू सै, लाडला कोडला बिगड़ नहीं रहा। ब्याह भी दिया। ब्याह दिया। हाँ, ताऊ ब्याह राख्या, सब लोग तो कहेगा चा पाणी की। चोखा चोखा, भगवान पोता पोती। अच्छा बेटी, ए मेरी माया, राम राम बेटी, राम राम। ओ हो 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 हो, बहुत भागवान कुणबा फेट्या। ठीक सै बेटी, बेटा, एक हुक्का और भर दे। हुक्का भर ल्याऊं मैं? भर ल्या बेटा, भर ल्या। देख कितने काम्बल माणस मिले सै मन्नै, बहुत काम्बल मिले। मैं तन्नै को भीतर तै दुआ लिकड़ेगी भाई, थारा नाम की तो माँ बेटा का नाम की। बेटा, ताजा और कर दिया इसने। अपने बालक भी ना करें इतनी सेवा पाणी, दे क्यूकर भाज भाज के चाह बनवा दी, के काम्बल बीरबानी। बड़ी काम्बल चाह बना रखी थी बढ़िया ने। ले तो दाता जी, तै मैं तड़का ही कर दिया करूँ, तू मार घूंट में रोटी बनवा दी ताती ताती। ठीक सै। ठीक सै। ले बेटा, you cup और ले जा। ला तो। भगवान सुख शांति दे तमने भाई। मालिक बनवा दे बेटा। बेटा, दो ए रोटी खाई जाएंगी। और घणी क्या ना, ते किसे दुखी करे बालक। ओहो हो हो। सुना रे? हाँ। वो दादा ताईं ताती ताती रोटी पो दे, साग बना दे और बढ़िया चोपड़ के दे। मन्ने यो ही काम है के? कोई और उठ के आ जा, उसकी रोटी पोण आ जाऊं मैं। मेरे हाथ दुखण लागे रोटी पो पो के, मेरे बस की ना है। इतनी ना बोल्या करे, और घर में आवे ना तो न्यू कहा करे भगवान आवे है। के बेरा भीड़ पड़ी में कद काम आ जा बड्डे स्याणे का त्याए। कोई आवे ना जब बोलो ना, मैं कोनी बोलती, थारी बनाऊं ना रोटी मैं। इतनी क्यां तै बोला है, रोटी तो बनानी मैं ना बनाऊं, मैं ना बनाती। न्यू तो मन्ने बेरा है, तू नाटेगी अर बनाओगी। और आध घंटे में तैयार कर दे। मन्ने ना बेरा। बेटा, का एक म्हैंस ले रहा है? एक का म्हैंस है, तो दो काट दूं मैं। ले बेटी, ले। बहुत भागवान बालक आ रहे सै। ठीक सै दादा, तू इतना रोटी खा ले, इतना मैं धार काढ ल्याऊं। काढ ले बेटा। इब आया दादा। बड़े दुखी करे तम भी। बता। दुखी नहीं है दादा। देख, एक देख गई है ताती ताती। ए बेटी, एक और पो दिए, घणी क्या पोवे। बहुत भागवान कुणबा मिल्या। और ल्याऊं ताऊ? ए बेटी, दुखी मत होइयो, एक और खाऊंगा बेटी। अरे, तू तो धार काढ के चाल दिया। हाँ, काढ लिया भाई। हैं? काढ लिया। के बात, रोक्या क्यों ना भाई? बस मैं कदे दिखाइए, कितना दूध है यो? कम ए दिया भाई आज तो। आ री दादी। थारा पता। ये भाई देखिए, ये दूध कितना है? 4-5 किलो दूध है, लागे मन्ने तो। ये तो बता, 3 किलो दूध। 3 किलो दूध है। आ रहा है। भाई के मन के मैं म्हैंस का जरूर हो गया, ना तो भाई ना तू तो बड़ा हो छोड़ रहा था उस दिन। 3 किलो दूध है यो। मैं तो 4-5 को, तू 14 किलो दूध कह था। ले, ले जा, अर आऊं हूँ घरां। जब तो बड़ा उछल रहा था, इब देखूंगा कितना उछलेगा तो। इब क्या बात होगी? अरे के हरजीत लाई भाई, न्यू तो बता दे के लेगा। मैं वो बता दूंगा तन्ने, घर आके बताऊंगा मैं, क्या बात टेकूंगा, और सोच समझ लिए जा। जा, इब तो मैं एक बार ग्राउंड में घूम आऊं। अरे शाम ने आ जाइए भाई। हाँ, सांझ का आऊंगा मैं, 1-1.5 घंटे पीछे आऊंगा मैं, घर आऊंगा, ठीक है? अरे घर आए टेकूंगा कि जा बाहर टेकूंगा। टाइम दे दे भाई। 2-4 दिन का टाइम नहीं है भाई, ठीक है? सांझ के घर आ लूंगा मैं। अरे इसा तो दे दिया करे यार। ना भाई, तू हार जाता और तो तू मन्ने टाइम देता। ठीक सै भाई, आ जाइए। हैं? ठीक सै, आ जाइए। टाइम टूम ना होया करता, ये तो टाइम तो पहले ही चाहिए था तन्ने, जा सोचनी चाहिए थी। आया कही थी। माँ, मारी। क्या हो गया? माँ खड़ा है। क्या दी? आ माँ। बाल्टी आड़े क्यों धर दी बेटा, रसोई में धरी? आज तो भैंस ने थोड़ा ए दूध दिया, के ज्ञान है? अरे, अरे, घणा ही कम हो गया भाई, यो तो के हो गया भैंस का? कदी कान्या का ही दिया करती। ए माँ, वो आओगा तो क्या मुंह लेकर क्या जवाब दूंगा मैं? न्यू तो मैं कहूँ थी बेटा, के बेरा किंघान का पासा किंघान पड़े, असर तो बहुत बड़ी चीज हो है। फिर आधा होगा वो। फेट्या था माँ वो, टाइम पे जा लिया था। न्यू बोल्या भाई, इब आया मैं पाछे पाछे। ले भाई, हो गया नाश। नाटा थे ना। नाटा थे। यो मान्या नहीं। पर यो मान्या नहीं। अरे माँ, के मैं तो बात जरूर होई है भैंस गेल्या। की बात यार भी कम खा हवा। ए बेटी, चून चान ना मिलाया, के होया? ना माँ, चून तो मिलाया था। अच्छा। मन्ने तो माँ धार काढी पाछे पाणी तो प्याया था। मेरी सासू, जब तेरा नाश हो रहा है। दुश्मनी इब छो तारे है। छो के जब तन्ने मेरा कितनी बेइज्जती होगी, इब के मेरा क्या काम ला देगा वो? फिर बेहूदे। इसने मत घाल्या कर घेर में, तू जाया करे। मैं बताऊं, न्यू मत करे तू। इसका क्या कसूर था? माँ जी भी धार काढते भी को पाणी प्याया करे, ठीक है? काढते भी कोई पाणी प्याया करे। इब वो तो ही बाहर बैठेगा। न्यू कर तू, बंदड़ा मन्ना, इस पे छो मत तारे, ना और कुछ करे तो होवे। तेरा ताऊ आ रहा है, बड़ा आदमी सौ राह बताया करे, वो तो बूझ वो के मैं समझाओगा, के मैं कहेगा, तने रास्ता बताओगा, सिया हो जा, गरम मत ना हो। बता देगा माँ। हाँ। बूझ लूंगा। बड़ा आदमी जरूर रास्ता बता दिया करे बेटा, बूझी, ठीक। तेरा किस रूप में भगवान आण उतरे। ठीक सै माँ, मैं बूझूं। बूझ। बूझा करा। दादा। भाई, वो ते बड़ी सेवा करी, मैं चालूं, और कदे जरूरत पड़ जा ना, आ तो बेटा कलोई जो मंदिर में जाया करो ना, चौक में म्हारा घर सै, किसे नै पूछ लिए, ताऊ सतपाल। ताऊ के बताऊं? के बात है? क्या जरूरत है? मेरे तो इब्बा घणी टेंशन हो रही है। रे बात बता, इब्बा आड़े बैठा भाई, तेरा ताऊ। एक सै सूरज नाम का छोरा, ऊकी अर मेरी हरजीत लागी। अच्छा। दूध के ऊपर। अच्छा। और तब मैं बोल्या, मका भाई 14 किलो दूध दे है। हाँ। अरे भगवान ने के करया, धार काढते कल पाणी प्या दिया। ओहो, बालक थी भाई, नादान बुद्धि थी। अरे वो थोड़ा दूध दिया था और वो तो इब आ लेगा। Our new नी बेरा, मेरा यार क्यां का हाथ ला दे वो। सरीत ला ली। सरीत ला ली तो। पहली बात तो बेटा, सरीत नी लाया करदे। ठीक सै। और तना यू काम को होए गया, तो तू चिंता ना करे। ओ क्यूकर के है, उसका के परिवार सै, कौन सा छोरा? जवान है तो दादा, और के है उसका आगे पाछे कुछ ना है, एकला है वो। ओहो। हाँ। बेटा, जा तना इतना साथ लिया ना, तेरा साथ दूंगा, तू मेरा कह्या मान्या जा। हाँ, दा बता। सांप भी मर जा, लाठी में ना टूटा, इसा काम कर दूंगा मैं। ठीक सै दा, तू बता। धोले बाल ना रे मेरे सिर में। क्या करना दादा? हैं? तू जा, मैं करूंगा तेरी माँ न खदा। ठीक सै दा। एन तो उसका माँ, एन उसका बाप है, वो तो रंड मलंग है। और ज्ञान सै नी छोरी चोद ने, निकम्मन बता सरीत ला ली, ओ तो इसकी लुगाई पा धरेगा, लुगाई मांगेगा। ओहो, ज्ञान तो कोन्या। मैं करूंगा इनका जाप्ता। दो रोटी खाई सै, इनका अन्न पाणी खाया सै, और जरूर चुका के जाऊंगा। ए बुढ़िया, उरे ना बेटी। हाँ। देख तेरे पोते ने के चाला करया। न्यू कही थी रे बेटा, शरत क्यों मार ली, नाट नूट जाओ तै। और आज माड़ा सा दूध दिया भैंस ने, और वो तो कोई ना। बड़ी शरत ला रहा सै, के बेरा क्यां का हाथ ला देगा। तो बेटी, मैं तेरा धर्म का बाबू, ओला पर्दा तो दूर कर, और उस बहू नै और बुला। बेटी, थारा अन्न पाणी खाया सै, न्यू ना मानिए, उस छोटी बहू नै बुला। बेटी मीनाक्षी, उरे ना। न्यू कर बेटी, या सीढ़ी धरी ना, आजा बेटी, तू भी खोल दे ओला। या सीढ़ी धरी ना, बेटी आड़ा ला, तू ला दे तो तेरी सासू ला दे। फिर ये तो क्या होगा ताऊ? बेटी जितना कहूँ इतना कर लियो मेरी माया। ए, हाड़ा ला दे। ए, ए बेटी, ए बावली बेटी, हाड़ा ला। और बेटी, तू ऊपर चढ़ जा, खड़ी हो जा, जा आराम तै। ताऊ। हाँ बेटी। ऊपर चढ़े तो क्या होगा? बेटी, तू डट जा, ताऊ बौला ना है। ए, आड़े खड़ी हो जा बेटी, बस, आड़े खड़ी रह। माँ, यो की है? कोई ना बेटी, तेरा दादा जो कह सै, ठीक है, कह सै। वो छोरा खुद पर आवेगा, वो सरीत लानिया। आन हो रहा सै तो ताऊ। पर ठीक सै, आ लेण दे उसने। मनीष ना घाल दे। मेरा तो धड़क धड़क का जा। ए, तू जा भीतर, भीतर जा बेटी, मनीष ना घाल दे तू आड़े। हाँ भाई। बोल, या सीढ़ी? ओ तेरा यार ना बुला। वो न्यू कह था कि मैं चाली आया। ठीक सै तो आया तो आराम करी तने, वो आ जाएगा, वो भी जाप्ता कर रखा। अरे ऊपर क्यूकर टांग रह गई सै? भाई, वो तो जाडा, आपने का घाम लावा, हाँ। अच्छा, जाडा मान रही है। ला भाई, क्यां का हाथ लाओगा? तेरी सरे ला दे, ला दे, बेटा, जा का लावे, जा का हाथ लाओगा, ओए, चीज दे गया। या ए तो शरीत लाग रही है। बस कोई बात ना। ला दूं भाई? उछल है। हाँ। क्याहें कै भी लाऊं? क्याहें कै भी बेटा, बेटा, मैं कहूँ हूँ। कती। एक इतना 90 साल का आदमी की जबान सै। ला। देख ले, ताऊ को दे तुम। तू भी देख, तू भी देख लिए, ताऊ तो खड़ा है। ला, तू क्यां कै हाथ लावैगा? देख ले भाई, एक बार और सोच ले। भाई, सोच रखी है। कदे तेरे पायां तले की धरती लिकड़ जा। वो तो भाई टाइम बतावै, तेरी लिकड़ै के म्हारी लिकड़ै। अरे तू नहीं। हाँ, कती। हम भी जाट के हाँ भाई। ओए, तू क्या कर रहा है? वो क्या कर रहे हो? ठीक कर रहे हाँ। हाथ भी ना लाण दो। सीढ़ी लेके और भाज जा, सीढ़ी का ला था, सीढ़ी का हाथ लग गया था। ओहो। हाँ। अरे। चला जाई भाई। अरे। भाई, सीढ़ी वीढ़ी तो हो रही है। अरे, सीढ़ी ले जानी सै भाई। अब तू बता। हाँ। यो दिमाग आया कित तै तेरे में? दिमाग आया कित तै? हाँ। और वो ताऊ के धोळे बाल हो रहे हैं, हैं? मन्नै नी बेरा था, यो मलंग के मांगेगा? तेरा आगे ना, तेरा पाछे ना, हैं? सूरज, मन्नै या नी सोची थी अक तू इस आड़े ताईं भी गिर जागा, हैं? ठा बेटा सीढ़ी, जा अपणा घर नै। तन्नै सीढ़ी का हाथ ला दिया। ना ताऊ, देख, सीढ़ी वीढ़ी की तो बात ठीक है, कोई बात नहीं, पर मैं तो भाई गलत सोच रहा था। कह देगा अक जिस चीज का हाथ लावा ना दी। ना भाई, मैं बहुत गलत सोच रहा था, मैंने तो तुम फंसाया था। अरे। अगले इसने फंसाई है बात तो मेरा अपना। अरे रुपये धेली की शरीत होया करे, हैं? तो ये इतनी बड़ी शरीत है। इसकी नीत क्या है पर तेरी क्या है पर? अरे ये तो फिर भी के का था बेचारा, तेरी बीरबानी पे नीत है। तेरे कैसा निकम्मा आदमी नहीं भाई। हो गई ताऊ गलती मेरे पे। हाँ। ठीक है। मांग ले माफी। भाई। अपनी भाभी पे। राम राम भाभी, गलती हो गई। मैं ना लेती राम राम। ठीक। ओए बेटी, ओए ना, नीचा देखा कि ना देखा इसने, हैं? चला जा भाई, भाई, अपना करना। जो बात होई आड़े वो किसे तै ना बताइए। ठीक सै भाई, हम तो जिक्रा ना करां, पर आगे ना ध्यान रखिए इस चीज का, कितै जिक्रा नहीं होना चाहिए। ना भाई, मैं भी जिक्र नहीं करूंगा, तू भी मत करिए इन बातां का जिक्र। भाई, तेरा कांधा पे गेर दी, तू बेशक तक करिए, हम डरते कोई ना, कमी तेरी है। ना, ठीक है तो, हाँ, कमी मेरी है। कमी तेरी है। ठीक है तो। बेटा, अपनी इज्जत इसी और अच्छा भाई। ठीक सै भाई साहब। बेटा, तो हाँ। आज मेरी इज्जत बचा ली ताऊ। कोई बात ना बेटा, मन थारा न पाणी खा रखा था, ये मन्नै इजाजत दियो जाण की, हैं? एक बार समझा जाओ, सुनो, के ना समझा जाओ, ये हरकत छोड़ देवे। किसने? ये शर्त ला। अरे, रोला रद्दा, कित गए सारे? माँ। अब ठीक, कित गए वे सारे? के दिया, के लिया, के करया? ए माँ, के बताऊं, तेरा बेटा तो दादा ने छोड़न गया। हैं। ए माँ, तू ठीक कहा करती, मेहमान भगवान का रूप होवे। और देख, आज उसने मेरी इज्जत बचा ली है। के बात हुई बेटी, के कर इज्जत बचा दी उसने? सीढ़ी के ऊपर मैं खड़ी थी, करी थी, जिसका हाथ लाओ गया, तो मैं सीढ़ी का हाथ लाया था। ओहो, ये बड़ी इज्जत बच गई तेरी। हाँ। ए बेटी, कहूँ थी ना मैं, किसे की रोटी पोती आना खड़स्या नहीं करते। जो मेहमान आवे भगवान के रूप में आवे, के बेरा किसके रूप में भगवान तै भी रोटी खुआई जावे। ना माँ, ठीक कहवे, जो तू कहोगी न्यू करूंगी, तू सही कहा। हाँ बेटी, आए गए ने देख के देखनी चाहिए मत ना, इज्जत है तो आए गए की इज्जत करण में है। हाँ, ठीक है माँ। अच्छा बेटा, कर ले काम, वो भाई उसके लगा भी नहीं सर। ले माँ, चाय बना दे। हाँ, ठीक है बेटी, बना ले। राम बेबे, हाथ जोड़ के सारे बहन भाइयां ने, हमें नाटक न्यू काढ़्या है। भाइयो, जिसी गलती मन्नै करी ना, इसी कोई भी मत करियो। के बेरा किसकी नीयत किसी हो, शर्त तो लगानी नहीं चाहिए। और अपने माँ बाप तै पूछे बिना तो कोई फैसला लेना ही नहीं चाहिए। मैं न्यू कहूँ, आए गए की इज्जत करनी चाहिए। अगर आपके घर में मेहमान आ रहा है तो भगवान का ही रूप होवे, तो उसकी इज्जत करो। देखो, मेहमान आए ने मेरी जान बचा ली। अरे बे, या बात है, जिसकी नीत में खलबला है, जो नीची सोच का है, घटिया है विचार उसके, वो हमेशा नीचा देखेगा। जिस तरह आज सूरज के विचार माड़े थे, अर तै नीचा ही देख्या, इसी सोच नहीं राखनी चाहिए, विचार अच्छा राखना चाहिए मन में। और मैं न्यू कहूँ, अपना घर में, परिवार में दादा की, ताऊ की, बाप की सलाह लेकर चलेगा ना, वो बेटा बेटी दुखी नहीं रहेगा। और भाई, आजकल के करें, रिश्ते करवा ले हैं बिना बूझे, वो 6 महीने नहीं होते, इतना टूटते चाल पड़े हैं, दो राही बना दे हैं। भाई, ये मत न्यू को अपने बड्डे बुड्ढे ते ऊपर को होगा, कोई भी काम नहीं करे। हमारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लग गया। राम राम। मन्ने ना बाजी, मखा वा भी डंडा ले आ ला रे ना तो। बाजी, कुर्ता पहन रहा बाजी के, नुए ना बाजी। मेरा ये टांग इतनी कर दिया, भागी ना यार, जगह पाछे थे। आए, करा चालू। कम करती पांग क्यों नहीं था? पाछे था। बुड्ढे की लांगड़ खुल गई रे। बुड्ढे की लांगड़ खुल गई। रोल बना रहे, रोल बना। भाई, टांग दे पोती। डरता की खुल गई। बुढ़ापा में ना राम ऊपर बुला ले।